हा। चराचर वास करवाळ चैतन्य शक्ती आदि माया जगद्गुरु सेवादास महाराज। मेरे प्यारे भाइयो, आज असं दुखेरो कारण छ की मेरे प्यारे भाइयो, दुखेरो डोंगर ए चव्हाण परिवार पडवो छ मेरे प्यारे भाइयो। आज देखो आपण विचार करेवाचं थोडक्यार माई सज्जनो हो, आज अस हकीकत वात वेवी छ की जोडीती सोबत जायवी छ मेरे प्यारे भाइयो। जना दोईरो पुण्य रच, पुण्यरो साटो रच, करताणी दोई जोडीती जावच, न जोडीती जाई। एक तो बाई आंग चल जाय, न तो भिया आंग चल जाय। मेरे प्यारे भाइयो, एरे सारू साधु संत केतने, संगीत है ईश्वर की देन, हर स्वर में बसे राम। रागी सुनाए राग को, रोगी को मिले आराम। गेले दिगंबर ईश्वर भुवती, राहिलेसी कीरती जगामध्ये। नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती निवारा सोपान देवा। नमो मुक्ताबाई त्रिभुवन पावली, आए सो जाएगा राजा रंक फकीर, कितने चढ़े सिंहासन, कितने बंधे जंजीर। मेरे प्यारे भाइयो, एरे सारू साधु संत कच की खरोखर पुण्यवान जे मनक्या रच। आज देखो, दी बेटा, दी बेटी, दी बोडी, दी जमाई, नात्या पोत्या, सारी घरदार हरो भरो रेताणी। आणि मात्रम याडी बापू छोड चलेगी, याडी बापू छोड चलेगी। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गे परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तो नाक मारू भरोसण मावे आ। तो न बालाऊ विनावाळी मा। आजो, आजो या मोवरेरी मा। हाके मारू झुयात या। भरोसा। वा भाई वा। तो हाक मारू या मोहरेरी मा। पातो मेलू छू दर्शन दे। सगुणा। तो न बालाऊ मोवरेरी मा। थोडो मांडू छू आशीर्वाद। भरोसा। प्यारे भाइयो, देह काळाचे धन कबीराचे, येथे मानवाचे काही नव्हे। मेरे सज्जन हो, ओ गजानंद गणपतीन विनंती करा, श्लोकद्वारे ओन आपण विनंती करेवाळा छा की कहा की आपणेन आवडी भली वेळ छेनी। हरिभक्त पारायण हमारे सुखदेव महाराज सीतानगरकर इंदुरो कार्यक्रम छ, पण हम कोई तरी लटपटा गेस माई कन करतानी मेरे सज्जन हो, देखाय रोदन कबीरेरो, आता काई छेनी तारो मारो। देखाय रोदन कबीरेरो, देखाय रोदन कबीरेरो रे। देखाय रोदन कबीरेरो। देखाय रोदन कबीरेरो। पण काळेरी उडी एक दन। सडा येनी कोई रे तोन मन। केरे भरोसे पविया तारे रो। देखाय रोदन कबीरेरो। प्यारे भाइयो, देखायेरो धन कबीरेरो, आत काई छेनी तारो मारो, आत काई छ, केरो काई छ आत। मेरे सज्जन हो, येरे सारू साधु संत केदने, करा रे बापांनो साधन हरीचे, जन करणीचे करू नका। येरे सारू पण काळेरी उडी एक दन। छडा येनी कोई रे तोन मन। केरे भरोसे बया तारे रो। देखाय रोदन कबीरेरो रे। आओ, कर कर्म लख भगवान। आकारी नाही शुभ देवे काना। जेरो कर्म वसो फळ देरो रे। देखाय रोदन कबीरेरो। कर कर्म लख भगवान, आकरी नाही शुभ देवे कन। जेरो कर्म वसो फळ देरो। मेरे प्यारे भाइयो, येरे सारू जसो जसो आपण कर्म करिया, वसो मात्र आपणेन फळ मळो, फळ। जसो आपणेन फळ मळो, फळ। वोरे सारू, मेरे प्यारे भाइयो, का सुते जो जागा निंदेन। जागो जगायात मारा मेना। पांडुरंग दर्शन करे रो। देखाय रोदन कबीरेरो। आओ, जीवनेन तारा चरणामा। रदो विश्वास पक्को ठामा। केळू छाराई आराधुने रो। देखाय रोदन कबीरेरो। मेरे प्यारे भाइयो, जन केदने देह काळाचे धन कबीराचे, ते मानवाचे काय नव्हे, ओपटा जन दशू। तो ओरे सारू मेरे प्यारे भाइयो, जना, अरे खरं कानी देखो, बाल बच्चा रो रे, बेटी रो री, नात्या पोत्या रो रे मेरे प्यारे भाइयो। आणि आस घटना असो वेगी करतानी मेरे सज्जन हो, आ दुखेरे कारण घणो मोठो कारण वेगो करतानी मेरे प्यारे भाइयो, बेटी रो री बेटी। रो रिया। मेरे प्यारे भाइयो, बेटी बेटा रो रे बेटी बेटा। रो रिया। बेटी रो दारो दार रे याडी बाप चले गे। शेवटेरे सने पतोल रे वीरा तोन काई केगे। याडी बाप थोडा चले गे। बेटी रो दारो दार रे याडी बाप चले गे। शेवटेरे सने पतोल रे वीरा तोन काई केगे। सेना छोडना चले। हो। बेटी रो दारो दार रे याडी बाप चले गे। शेवटेरे सने पतोन रे वीरा तोन काई केगे। शेवटेन छोडा चले गे नीरा। बेटी रो दारो दार रे। शेवटेरे सने पतोन रे वीरा तोन काई केगे। वंदुरो वेगे रे, दोई सोबत चले गे। अरे भाई। याडी बाप छोडा चले गे रे, बेटीरो वधार। रे याडी बाप चले गे। शेवटेरे क्षणे पातोन रे वीरा तोन काई के गे। हे याडी बाप छोडा चले गेले रे। आओ हो। मेरे प्यारे भाइयों, रवि मांगीलाल जाधव, ए भाऊ समुती, ई पोतो जमाई वनुरो, ए भाऊ समुती 11 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। करतानी हो मेरे प्यारे भाइयों, भेन रोरीच भेन। राम सीता श्री की जोडी वीरा, येंदुन काई वेगो, येंदुन काई वेगो, विचार वेगो वनुरो वीरा, दोई साथ चले गे, दोई साथ चले गे। बेटीरो वधारो कररे। याडी बाप चले गे। ए शेवटेरे क्षणे चले गे रे, वीरा बोल काई के गे। ए याडी बाप छोडा चले गेले रे। बाबासाहेब सरपंच रामधन चव्हाण येंदु समुती 1 रुपये देमावच, धन्यवाद, धन्यवाद। करतानी हो मेरे प्यारे भाइयों, येरे सारू सज्जन हो, अरे वात कस वेगी? आज विचार करो, बेटी बेटान याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी। बेटीन याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी। बोडीन सासू ससर मळेनी, सासू ससर मळेनी। करतानी हो मेरे प्यारे भाइयों, भेन वको करन रोच, वको करन रोच। नवमीना नव दन राय वीरा पेटे मंगाली। वा वा। नव नाडी दूध पराई राय भिया ऊ झोळी मंगाली। वा पठे। लाड करारा मुनोच वीरे रा बेटीरो। रे याडी बाप चले गे। शेवटेरे क्षणे पातोन रे वीरा तोन काई के गे। ए आपणेन छोडा चले गेले रे। ए वीरा, नवमीना नव दन याडी पेटेर माई घाली। नव नाडीरो दूध पराई वीरा। मुंडो चुमन लाड कराई। सज्जन हो, याडीर माया, आई माझी मायेचं सागर, दिले तिने जीवनाला आकार। मेरे प्यारे भाइयों, ये याडी सरीकी माया जगेर माई केरी छेनी रे, केरी छेनी। करतानी हो मेरे प्यारे भाइयों, येरे सारू नवमीना नव दन राय वीरा पेटे मंगाली। नव नाडीरो दूध राय वीरा झोळी मंगाली रा। वा, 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 वा। लाड करना मुनोच वीरा रा। याडी बाप चले गे। शेवटेरे क्षणे पातोन राय वीरा तोन काई के गे। याडी बाप छोडा चले गेले रे। हो, मेरे प्यारे भाइयों, दिनेश चव्हाण, ये हमारो भाणजे समुती 51 रुपये देवांचं धन्यवाद, धन्यवाद करते हुए मेरे प्यारे भाइयों। हा, जलम देतानी आपणेन राय वीरा दुनिया वताई। वा, वा। नानक्याती मोठो किदी रे भिया जगे भलाई। वा, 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 वा। शेवटेला छोडा चाले गे रा। हे शेवटेरे क्षणे पातोन रे वीरा। हे याडी बापा छोडा। आओ! मेरे प्यारे भाइयों, ए बापू याडीर मोठ बेटी सुमन गोविंद राठोड, राहणार रायरा टांडा, इंदू समिती 21 रुपये देवांचं धन्यवाद, धन्यवाद करतानी वो मेरे प्यारे भाइयों, बेटीरो वधारो करा रे। बाबा चले गे। काई देखू छू रे हीरा, याडी बाप छेनी। मारो मन आत लागेनी रे। याडी बाप चले गे शेवटेरे शने पातो न रे वीरा काई काई गे गे। ए याडी बाप छोड चले गेले रे। मेरे प्यारे भाइयो, आणि बेटी रोच बेटी, मेरे प्यारे सज्जन हो, चारी भाईरी जोडी रे वीरा, वीरा सेन दिसनी। मंडपे माई बेसूचू, मंडपे माई देखूचू, हीरा याडी बाप छेनी करतानी हमारो मन लागेनी, मन लागेनी। मन लागेनी, मन लागेनी। रो विचार करू छू रे वीरा निंद आयेनी। बाटी खायेन बेसू छू रे हीरा पेट बळनी। काई आपणो नसीब फुटो रे। हे शेवटेरे शने पातो न रे वीरा काई काई गे गे। हे याडी बापा छोड चले गेले रे। विजय देवीचंद राठोड, ए भाऊ समती 51 रुपये दे मावस, धन्यवाद, धन्यवाद। शिवराज रमेश चव्हाण। सूरज रमेश चव्हाण, ए भाऊ समती 101 रुपये दे मावस, धन्यवाद, धन्यवाद। करतानी हो मेरे प्यारे भाइयो, जना छोरी कच छोरी, मेरे सज्जन हो, चारी भाईरी जोडी रे वीरा, मंडपे मा दिसनी। चारी भाईरी जोडी रे हीरा, सेन दिसनी। मंडपे माई देखूचू वीरा, याडी बाप छेनी रे वीरा, याडी बाप छेनी। करतानी मारो मन वीरा आत लागेनी, लागे। लागे। बंधुरो विचार करू छू रे वीरा निंद आयेनी रा। बाटी खायेन बेसू छू रे मारो पेट बळनी। ए अरे भाई। काई आपणो नसीब फुटो रे। शेवटेरे शने पातो न रे वीरा काई काई गे गे। ए याडी बापा छोड चले गेले रे। दास अर्जुन याडी ए तारो बालक छनी। आहो। ठेपो लागो या तमारो रे रुई वाळो यारो नी रा। अरे मेरे भाई। आशीर्वाद बालकेन देजो नी रे। मेरे प्यारे भैया, आणि बेटी केरी छ की वीरा, आपण कती जरी फोन लगाए, कती जरी ढूंढे, गामो गाम जरी हिंडे वीरा, याडी बापेरो पत्तो लागेनी, याडी बापेरो पत्तो लागेनी। केन केन फोन लगाऊं रा वीरणिया। याडी बाप दिसेनी आंगणिया रे, केन केन फोन लगाऊं रा वीरणिया। ए याडी बाप दिसेनी आंगणिया रे। केन केन फोन लगाऊं रा वीरणिया, याडी बाप दिसेनी आंगणिया रे। ए केन केन फोन लगाऊं रा वीरणिया। अरे भाई वाह, बहुत अच्छे। याडी बाप दिसेनी आंगणिया रे। ए, बोबडी बोली वीरा बोललो शिकाई रा। आओ, अरे मेरे भाई। आंगळी पकड वीरा चालणो शिकाई रा। बोल भाई बोला। मेरे प्यारे भाइयों, दुनिया बताए याडी बाप नी रे। ए बापूरो पोतो। काई छोरा नाम? हा, बाळू सुभाष चव्हाण। इंदू सामती 101 रुपया देवावस, धन्यवाद, धन्यवाद। करतानी ओ मेरे प्यारे भाइयो, अरे अशी हकीकत, अरे दुनियाम छेनी, दुनियाम हुई कोनी, असो जोडपा सोबत ग्यो कोनी। राम सीता सरीको जोडपा मेरे प्यारे भाइयो, एके विचारम र, एके विचारती चाल। विचार उनुर असो दोई सोबत बाटी खावा, सोबत पाणी पिवाळ मनक्या आज जगे माईती चले गे, जगे माईती चले। दुनिया माईती चले गे, दुनिया माईती चले। करतानी ओ मेरे प्यारे भाई, एकच भजन बोलू महाराज, मारो कार्यक्रम आता थांबूचू। काहा की तमारो कार्यक्रम नियोजित छ, ओतीच करतो महाराज, मन बोले मतलब मन लगावा मग तम। करतानी काई गो याडी। काई वेगो विचार कोनी कीदो, वेगो धोखो। बाज शिकारी आये। ए शिकार कराले। काई वेगो बापू रे। विचार कोनी कीदो जीवन वेगो। बाज शिकारी रे शिकार कराले। दन मंगळवारो। भाई वा, भाई वा। ए सांजेर टेमेन। ए मेरी चली आवे। ए वा वा। सोरगे बिहारी कार। दोई जणान रे। ए वा भाई वा, भाई वा। ए साथ सोबत लेगो, काई वेगो याडी। बापू तो हे विचार कोनी कीदो, जीवन वेगो धोखो। बाज शिकारी रे। शिकार कराले। काई वेगो बापू रे। याडी तोन काई वेगो विचार कोनी कीदो, जीवनान वेगो धोको। बाज शिकारी आये, याडी शिकार करलेगो। मेरे प्यारे भाइयो, जना साधू संत केते, काळाच्या उडी पडेल बा जेव्हा, काळाच्या उडी पडेल बा जेव्हा, सोडविना कोणी माई बाप। अरे लाखो रुपया खर्च जर लगावा लागेल, लागेल टाइम जर आवतो, तो बेट बेटा कमी कोनी पडते, बेटी कमी कोनी पडती। काही रुपया कुठा न करते। अरे जर ना पिसावे खेतारी वेच नाकते, मात्र मन सडान लागते, सडान। आहे। सज्जन हो, दन मंगळवारो। ए वा भाई रे वा। काळ पडो तमा पर। सांजेर टेमेन। वा भाई रे। ये मेरी चली कार।